लगे सुहावन, लगे सुहावन राम दुआरिया, लगे सुहावन राम दुआरिया। पवन चले पुरवाही जी, निक लागे सब झूमत गावत, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कोनो फुलवा ले आवे, कोनो अगर जलावे, लगे राम दरबार एहो दीदी, लगे राम दरबार अगा भैया। सिया राम से लगन, लगन लगा लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे। जय जय राम सिया राम, सिया राम, सिया राम, जय राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आओ दीदी आओ भैया, आओ दीदी आओ भैया, राम लगन लगा लो। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आओ दीदी आओ भैया, आओ दीदी आओ भैया, राम लगन लगा लो। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। हाथी घोड़ा पालकी। ये जतका बुगुर बुगुर करत हे, एकर बतात हों पावर, ये 10 किलोमीटर तक के आदमी रथे, ओला पता चलथे कि यहाँ कुछ होवत हे कहीं। और ये लाइट बड़े बड़े चोर मन ला कहाँ रखथे? कहाँ रखथे? जेल में। कौन बोली जेल में? हाँ, वो जाके आए हैं। हाँ, जेल में ही लाइट लगे रथे, चोर मन भागथे त ऐसे करथे, ऐसे। हाँ, हाथी घोड़ा, एक दू बने बैठ नहीं यार, फिर अत्याचारी करथो, बिलवा ल देखो। अब इतना भी अपना आप ल बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रहिस हे। इतना बिलवा हो तो एक कनी कलर कम हो गे, नहीं तो पद्मश्री मिलने वाला रहिस हे। बिलवा के सेती। वाह, हमर बाबा इतना महान, हमर गांव में जब स्कूल में ब्लैक बोर्ड नी रहय, हमर बबा ल लेगे, डुंडा करे, ओकर पीठ में लिखे अनार के आ। ओकरे पढ़ाए लइका मन अभी हवलदार अउ तहसीलदार बने हे। हमर बबा बर जोरदार ताली बजना चाहिए। अगर हमर बबा डुंडा नी होतिस त पीठ में अनार आ नी लिखातिस त मन कलेक्टर नी बनतिस। तब अब इतना भी देख भाई, बिलवा कहा तो गलत मत समझना। मोला कथे, जैसे आए, मोला कहा, "ये रेगड़ू फेर आ गे।" भले रेगड़ू हन, न दुख है मुझे, न शर्मिंदा हूँ, राम जी कृपा से अभी तक कभी झुकेगा नहीं। वाह, अत्याचारी करत हे वो। भले हम रेगड़ू हन, लेकिन राहुल भैया, हमर छोटे से जिंदगी में एक बड़े काम करे हों। मैं सात झन गर्भवती माता मन ला रक्तदान करे हों, सात झन गर्भवती माता मन ला रक्तदान करे हों। ये नफरतों के दौर में हम फूल बांटते हैं, ये नफरतों के दौर में हम फूल बांटते हैं। लोग अजनबी को पानी तक नहीं पिलाते, हम हैं कि खून बांटते हैं, हम हैं कि खून बांटते हैं। अउ हमर राहुल भैया, ईमानदारी बताओ, के बार रक्तदान करे हो आप? 21। एक बार खड़े हो जाओ भैया, भैया बर जोरदार ताली बजना चाहिए, जेन अपन जीवन में 21 बार रक्तदान करे हे। आपसे भी निवेदन करों जवान भाई मन से, कोनो दान करना चाहे मत करना, लेकिन गर्भवती माता मन ला रक्तदान जरूर करना। गर्भवती माता मन ला, काबर ये महतारी मन जिंदगी अउ मौत से जूझत रहिथे। अब ए गुड्डू, मैं बिलवा बोले तो बिल्कुल गलत मत समझना, काबर जब हमर भगवान बिलवा हो सकथे, हम बिलवा हो जान, का गलत हे? कोन भगवान बिलवा? यशोमती मैया से पूछे नंद लाला, राधा क्यों गोरी? हम काले हैं तो क्या हुआ? अउ फिर भी गुड्डू तुमला कोनो बिलवा कहे तो मोर अंतिम बात याद रखना का, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, हालांकि लोग उस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, मुंह बना के निकाला। हाथी घोड़ा पालकी। या गुड्डू बने बैठना, वो बगल वाला कहा था, ऐसे बैठे जानो मानो सेप्टिक में बैठे। अरे भाई, रामायण में बैठे के बाद ते शांति से नहीं बैठा, अउ कहाँ बैठबे, दारू भट्टी में? आवो दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो। हाँ रा, हाँ, दीदी हो, हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो दीदी हो। कोन कोन दारू भट्टी जाथो? मौका मिला है तो भूल के मत जाना महतारी हो, ये दुनिया में सरग देखना है तो सत्संग में अउ मंदिर में, नरक देखना हे ता, जोर से बोलो, नरक देखना हे ता, जिहां काकरो कोई सम्मान नहीं दाई, जिहां खूब गाली गलौज, खूब गाली गलौज अब होथे। अउ तेरे भाई रामायण मंच में शांति से नहीं बैठबे, कहाँ बैठबे? होथे दाई, कई आदमी मिलही, रामायण में बैठे के बाद, भागवत कथा में बैठे के बाद शांति से नहीं बैठे। रामायण में बैठे के बाद घला, भागवत कथा मंच में बैठे के बाद घला शांति से नहीं बैठे। और याद रखना, जेन आदमी ला राम कथा में शांति नहीं मिलिस, जेन आदमी ला भागवत कथा मंदिर में शांति नहीं मिलिस, वो आदमी ला कभू जिंदगी भर शांति नहीं मिल सके, वो आदमी ला कभू जिंदगी भर शांति नहीं मिल सके, चाहे कतको दुनिया घूम जाओ। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, तुम बना के निकाला। ए, लिख के भेजे एक झन, मंदिर काबर जाथन कहिके लिखे। निवेदन करों, मंदिर काबर जाथन जानथो? काबर? बस पूजा करे बर, आरती करे, पूजा काबर करथो? अच्छा, ए मंदिर में जाके काकर पूजा करथो? गणेश, चश्मा लगा के देख, गणेश भगवान ला शंकर भगवान कहा। हम भगवान के नहीं, भगवान के गुण के पूजा करथन। राम के आदर्श चरित्र के पूजा करथन, हम चित्र के नहीं, चरित्र के पूजा करथन। मंदिर काबर जाथन? जैसे तन के गंदगी दूर करे बर तरिया जाथन, ओसने मन के गंदगी दूर करे बर। हाथी घोड़ा पालकी। बहुत अच्छा लगथे, सब पी खा के बैठे हो। उल्टा बोल परे होगा। असल में गा जैसे आए वहां तक तीन झन निकल नहीं सकत रहय। ओकर संग में कोतवाल घलोक रहय, ललित सिंह चौहान, लेकिन वो नहीं पिए रहिस हे, वो नहीं पिए रहिस हे। तीन झन निकल नहीं सकत रहा। का कहे, ऐसी बानी बोलिए, सबसे झगड़ा होए, उससे झगड़ा मत करो जो अपने से तगड़ा होए। अउ दुनिया के सबो आदमी ओसने चे, अपन ले सकत भले लागी नहीं सके तेला। माँ कसम बंसी भैया, आज तक कुछ बोलो सरपंच भैया? मोला काय हो मंदा, एला पिए म खस्सी सिरही नहीं। समझा तो का एकर मतलब ला? का? दारू दुनिया समझथे, तुमन नहीं समझो। मोला काय हो मंदा, एला पिए म खस्सी सिरही नहीं। मैं केहेंव त खस्सी के बात करथस। एला पिए के बाद तो कई झन के घर द्वार सिरागे, एला पिए के बाद कई झन के बेटी बेटा सिरागे, एला पिए के बाद कई झन के पत्नी, कई झन के माँ बाप, यहाँ तक कि कई झन के जिंदगी सिरागे। तोर खस्सी नहीं सिरही। परसों पेपर म आ रिहिस दाई, जांजगीर चांपा के निवासी अपन धर्म पत्नी ला जला के राख कर दिस। अपन पत्नी ला शराब पिए बर पैसा मांगिस, नहीं रिहिस पैसा, वो दीदी नहीं दिस, वो जल्लाद अपन धर्म पत्नी ला जला के राख कर दिस। वो पत्नी जब शादी हो रिहिस हे, सात वचन दे रिहिस हे, ओमे एक वचन ये रिहिस का, हे धर्म पत्नी, तोर ऊपर संकट आही, संकट आए के पहली उस संकट के सामना मैं करहूं। संकट के सामना करने वाला खुद संकट बन गे। ये सारा 100 रुपए की चीज करोड़ों की जिंदगी बर्बाद कर देथे। न जाने कतका बर्बाद करत हे। और एक बात हे, खाली बोतल खरीदने वालों ने, खाली बोतल खरीदने वालों ने बंगले बना डाले और बोतल खाली करने वालों ने अपना सब कुछ नीलाम कर डाला, अपना सब कुछ नीलाम कर डाला। न जाने ये कतका झन के जिंदगी बर्बाद कर चुके हैं, कई झन के बर्बाद करत हे और न जाने कतका झन के जिंदगी बर्बाद करही। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, तू बजा के सितारा। धर्म की। देखो राहुल भैया हमर सामने बैठे, लगना चाहिए वहू ला कि पहंदा धर्मयुक्त बस्ती है। धर्म की। देखो माहौल बनना चाहिए, इतना सुंदर जयकार लगाओ। वो पड़ोसी गांव दारगांव, दारगांव, ओ माई, वहां तक जाना चाहिए। धर्म की, धर्म का। ओकरे बाद आधा रात ले बैठे हो, धर्म के नाश करबो कहीं, हैं? खा पी के। देखो महतारी, जे दिन धर्म के नाश हो जाही, वो दिन सब कुछ नाश हो जाही। अब एक निवेदन, एक लाइन कहे बर जात हों, ये लाइन अगर आदमी समझ आ जाए तो ये भारत के जीवन लाइन बदल सकथे। आज ये समाज ला, आज ये भारत ला सामाजिक एकता से कहीं ज्यादा धार्मिक एकता की आवश्यकता है। आज जितना रेलवे ट्रैक के नीचे दब के नहीं मरत हे, प्राकृतिक आपदा में नहीं मरत हे, ओकर से कहीं ज्यादा आदमी धर्म के नाम से हिंदू मुस्लिम कर करके मरत हे। फिर निवेदन करों, जिन मन मार काट करथे, ओमन ला पता तक नहीं है कि धर्म के मतलब होथे का। लड़े बर सब तैयार हे, लेकिन धर्म के अर्थ ला जाने बर कोनो तैयार नहीं है। पहली धर्म के मतलब समझो, फिर धर्म के विरोध करना। तुमन जानथो बहिनी, धर्म काला कथे? हमर कका ल कहा, देखो, ओला नहीं कहूं मैं, सनातन धर्म के बात करत हों। धर्म काला कथे जानथो बहिनी हो? ते बहिनी हस। ध्यान से सुनना, धर्म के मतलब बतावत हों। कोनो विधर्मी पूछे, "क्या होता है तुम्हारा हिंदू धर्म, सनातन धर्म?" तो तमाचा देते हुए ओला बोलना, धर्म के मतलब होथे मानवता, धर्म के मतलब होथे इंसानियत, धर्म के मतलब होथे करुणा, धर्म के मतलब होथे दया। ईमानदारी, सत्य, ये दुनिया में जितना सद्गुण हे, का हे? सद्गुण, ओकरे नाम धर्म हे। अब बताओ महतारी, चारों तरफ मार काट चालू हो जाही, इंसानियत मानवता खतम हो जाही, तो ना तुम बच पाओ, ना हम बच पान। और भरे मंच में एक बात कहे बर जात हों कि सनातन धर्म से बड़े दुनिया में कोनो धर्म नहीं हो सके। ए सेती कि हम सबके मंगल कामना करथन। आज रामायण भी होवत हे, एकर केवल एक ही ध्येय हे, एक ही उद्देश्य हे का? सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। कि सबका भला करो भगवान, सबको सुख और शांति दो। दूसर धर्म वाले मन आथे, हमरे धर्म के मन बांचे, तो बाकी ल मुरकेट दे। हम तो कथन का हिंदू मुस्लिम भाई भाई, लेकिन वहू मन हमर असन असन बोले कि हिंदू मुस्लिम भाई भाई। तो ये दुनिया ला, ये भारत ला, भारत ला विश्व गुरु बने से कोई नहीं रोक सके। सामाजिक एकता से कहीं ज्यादा धार्मिक एकता के जरूरत हे। मेवा मिश्री लड्डू बांटे धर्म की, अधर्म का प्राणियों में। कोन दुर्भावना बोल, चिट्ठी ल दो। दुर्भावना कहाथों, सद्भावना हो। विश्व का हर हर, हर हर। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे। सोन चिरैया माता की। अतका कंजूसी, खाना खाए बर कंजूसी करो, चाहा पिए बर कंजूसी करो, काकरो संग झगड़ा होए बर कंजूसी। देख, दू झन बहिनी बइठे, झगड़ा होए बर कंजूसी मत करो। कहाथों बहिनी, तोर बिहाव होही तन तोर ससुर ल कहूं, तोर मुर्दा रहेंगे, तोर सत्यानाश ल करो सास, टमाटर के। आवो दीदी हो, दोनों हाथ ऊपर करो, हर हर महा, हाथ ऊपर करो। कोन कोन अपन सास ससुर ल रोज गारी देथो? धन्यवाद सर, धन्यवाद सर। एक बार राहुल भैया बर जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली बजा दो। हमर बीच में आए अतिथि राहुल भैया। कइसे हाथ उठाथो? एक बात बताथों, ध्यान से सुनना महतारी हो, वो बात अगर समझ में आ गे तो सास बहू में कभू झगड़ा नहीं हो। सास बहू में कभू झगड़ा, ध्यान से सुनना, एक बात बतावत हों, निकाल। सुनहू बता, हमर गांव के बगल में चुचरुंगपुर हे। हमर गांव के बगल में ठो गांव हे, गांव के नाम चुचरुंगपुर। ओ गांव में एक बहू अपन सास ल बिलई किहिस, बिहान दिन तलाक। बात में कहीं दम नइ रिहिस दाई। बहू सास ल का किहिस बहिनी, बिलई, बिहान दिन तलाक।